वस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणानि ब्रह्मणस्पद आनशन्वन्नो दिविष्टिर्सादनो श्रीमन्महागणाधिपतये नमः। आदोन इंद्रक्षुमन्तो चित्रोग्रामो संग्रवाय महास्तेः दक्षिणेन विद्मायित्वाहान विगोमिन्ददेहितो त्वमेव गो त्वमेवात्रमवो सोदिसोदो भीमन्नगा वारयोदे एधोन्विन्द्रस्तमामीशाः नम्बस्मस्वराजो नराजसम्मर्दिशन्ना प्रस्तो शिरभगस्सामगीयमानो अभिराजसानि जुगरतो आनो वरदक्षिणेन अभिसव्येन प्रमृषा इंद्रमानो वसो निर्भाको उपक्रमस्वाष्टो इंद्रयवनदे अस्तिवाजो विप्रेशस्मभ्यो विश्वचन्द्र वसेष्टवक्षोजनोदे गणानाहोत्वा गणपतिकं भवामहे कविं कवीनामकवस्त्रवस्तमो ज्येष्ठराजं ब्रह्मणानि ब्रह्मणस्पद आनशन्वन्नो द्रविष्टिर्सादनो श्रीमन्महागणाधिपतये नमः। निषेध गणपतये गणेशत्वामाः पृथ्वं कवीना नरुते नृत्किञ्जि महामर्को भगवन् चित्रमच्च अभिज्ञानो भगवन्नादमाना सखेः भोगि पशुपते सखेना ऋणोः कृतचे नमः। भूदेवताभ्यो नमः। भूदेवताभ्यो मनसा स्मरामि नमस्कारं करोमि। भूदेव्यै नमः। वृद्ध्यास्म हव्यैर्नमसो विदस्या मित्रो देहो मित्रयन्नोऽस्तु अनुराधान विशावर्धयोः पूजयामि। योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवते पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवते य एवं वेद योपाम् आयतनं वेद आयतनवान् भवते अग्निर्वामवामायतनो आयतनवान् भवते य एवं वेद योपाम् आयतनं वेद आयतनवान् भवते तो पादारविन्दयो मनसा अरह ओम हिरण्यपाद्रो मदाः पूर्णमदधादे मदव्योदाने दे एकदा ब्रह्मण बहारदे एकदेव जवानायस्तेजो ददादे साम्राज्यो भोज्यो स्वाराज्यो वैराज्यो पारमेष्टिकं महाराज्यमाधिपत्यो इति गर्भोरमङ्गलानन्दलीलां दर्शयामि मङ्गलीराजनं करोमि नमस्करोमि अक्षतान् धारयामि तौ पादारविन्दयोर्मनसा स्मरामि भूदेव्यै नमः नमस्कारान् करोमि भूदेव्यै नमः। ध्रुवोदयराजावरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवोद इन्द्रस्याग्निष्टराष्टो धारयतान् ध्रुवो